इ जीवन भी एगो क्रिकेट बा कि जीवन भी एगो क्रिकेट बा। शरीर के स्टेडियम पर ए धरती के विराट पिच पर समय बॉलिंग कर रहल बा कि जीवन भी एगो क्रिकेट बा। शरीर के स्टेडियम पर धरती के विराट पिच पर समय बॉलिंग कर रहल बा। धर्मराज एम्पायर बड़न, बीमारी फील्डिंग कर रहल बा कि भैया कि धर्मराज एम्पायर बड़न, बीमारी फील्डिंग कर रहल बा और ये यमराज विकेट कीपर जैसे गेंद छूटल कि हाथ में गइल कि विकेट यमराज विकेट कीपर आ प्राण विकेट बा। गिल्ली उड़ला के अर्थ सांस के टूट गइल बतावल गइल बा। गिल्ली उड़ला के अर्थ सांस के टूट गइल बतावल गइल बा। हार्ट अटैक दुर्घटना में मरे वाला के रन आउट कहल गइल बा। गिल्ली उड़ला के अर्थ सांस टूट गइल बतावल गइल बा आ हार्ट अटैक दुर्घटना में मरे वाला के रन आउट कहल गइल बा। सीमा पर मरे वाला के कैच आउट बतावल गइल बा कि सीमा पर मरे वाला के कैच आउट बतावल गइल बा। पर ये डे नाइट के मैच में हमनी के रचनात्मक जलवा देखाव बा कि ये डे नाइट के मैच में हमनी के रचनात्मक जलवा देखाव बा। सांस के सीमित ओवर में सर्जन के रन बनावे के बा कि ये डे नाइट के मैच में हमनी के रचनात्मक जलवा देखाव बा आ सांस के सीमित ओवर में हमनी के सर्जन के रन बनावे के बा। पर पारी ऐसन खेले के बा कि बाबू कीर्तमान हो जाए के बा कि पारी ऐसन खेले के बा कि बाबू कीर्तमान हो जाए के बा। सब केहू के आपन आपन रन रेट बा आ जिंदगी एगो क्रिकेट बा। ई जिंदगी एगो क्रिकेट बा। प्रणाम, दुलार प्यार अपन दी।